श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, शनी महाराजांची कृपा आपल्यावर आहे किंवा आपल्या राशीवर शनीची साडेसाती चालू आहे. तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, परेशानी आहे. दुःख, संकटे तुमच्या घरातून बाहेर जाण्याचे नावच घेत नसतील. तर सतत आजारपण, दुःख, कष्ट, धनाची, पैशाची कमतरता असेल, क्रोध वाढत चालला असेल, दिवसेंदिवस कर्ज वाढत आहे, तर हे शनीची वक्रदृष्टीचा प्रभाव पडल्यामुळे दिसते. जर तुमच्या वाट्याला खूप दुःख आणि अडचणी व दुःखाचा सामना करावा लागत असेल, शारीरिक मानसिक कष्ट करून यश येत नसेल, तर याच्यावर आज आम्ही एक उपाय सांगणार आहे. तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक मंत्र सांगणार आहोत. हा मंत्र सर्व कष्ट, दुःख, संकटे, परेशानी दूर करणार आहे. हा मंत्र देव स्वयं शनिदेवांचा आहे. यांचाच हा चमत्कारिक मंत्र आज आपण 108 वेळा ऐकणार आहोत. हा मंत्र शनिवारच्या दिवशी 1008 वेळा ऐकला तर खूपच फायदा होतात. जर तुम्ही हा मंत्र रोज सायंकाळी किंवा झोपण्यापूर्वी ऐकण्यास सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, कष्ट, दुःख, संकटे लवकरच दूर होण्यास मदत होईल व तुमचे नशीब चमकू लागेल व तुमचे कल्याण होईल. भक्तांनो, हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. तुम्हाला हा मंत्र रातोरात करोडपतीही बनवू शकतो. हा मंत्र गरिबीकडून श्रीमंतीकडे नेणारा आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी देव हे प्रसन्न असतील तर तुमच्या पाठीमागे सुख, समृद्धी, ऐश्वर लागेल. भक्तांनो, म्हणूनच आजच्या या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका. आजचा हा मंत्र फक्त एकदा ऐका आणि चमत्कार पहा. चला तर मग भक्तांनो, आजच्या या पवित्र मंत्राला सुरुवात करूया. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं. नीलांजना समाभासं रविपुत्रं यमाग्रज छायामातंड संभूतं तं नमामि शनेचरं.
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्